अगर आप भी चाहते हैं कि पूजा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आप सुन रहे हैं अरविंद मेहता की आवाज में। खाइबो न कोइले जियान कोइले राजा जी, खाइबो न कोइले जियान कोइले राजा जी, कोरवा में धोई के बिहान कोइले राजा जी, कोरवा में धोई के बिहान कोइले राजा जी, खाइबो न कोइले जियान कोइले राजा जी, खाइबो न कोइले जियान कोइले राजा जी, खाइबो न कोइले जियान कोइले राजा जी। आरके रिकॉर्डिंग स्टूडियो कोटवा। बट परेशानी जवन चाहतनी हम हो, नहीं हर्ष दुख हवा बाट न कम हो। बट परेशानी जवन जानतनी हम हो, नहीं हर्ष दुख हवा बाट न कम हो। बीतल कोइया सियान भइल राजा जी, बीतल कोइया सियान भइल राजा जी, खाइबो न कोइले जियान कोइले राजा जी, खाइबो न कोइले जियान कोइले राजा जी, खाइबो न कोइले जियान कोइले राजा जी। चढ़ली जवानिया ना होला बर्दास हो, संजय सने ही राजा तोड़ दिल आस हो। चढ़ली जवानिया ना होला बर्दास हो, और अबुदा में तकिया तोड़ दिल आस हो। रात भर देही अखियान कोइले राजा जी, रात भर देही अखियान कोइले राजा जी, खाइबो न कोइले जियान कोइले राजा जी, खाइबो न कोइले जियान कोइले राजा जी, कोरवा में धोई के बिहान कोइले राजा जी, कोरवा में धोई के बिहान कोइले राजा जी, खाइबो न कोइले जियान कोइले राजा जी, खाइबो न कोइले जियान